संत कबीर चौक सत्तौर। हाय हाय के योगे लई हाजीपुरा, के योगे लई पटना, के योगे लई हाजीपुरा, के योगे लई पटना, के योगे लई बेतिया सहारा वे हाय हाय बाबा के लई हाजीपुरा, भैया के लई पटना, बाबा के लई हाजीपुरा, भैया के लई पटना, सैयद के लई बेतिया सहारा वे सिंगिंग बाय रूपदेव रमन। हाय हाय के यो लैलक सुगा साड़ी, के यो लैलक कांगना, के यो लैलक सुगा साड़ी, के यो लैलक कांगना, के यो लैलक सीरा के सिंदूरा वे हाय हाय बाबा लैलक सुगा साड़ी, भैया लैलक कांगना, बाबा लैलक सुगा साड़ी, भैया लैलक कांगना, सैयद लैलक सीरा के सिंदूरा वे हाय हाय के यो पिन्हतई सुगा साड़ी, के यो पिन्हतई कांगना, के यो पिन्हतई सुगा साड़ी, के यो पिन्हतई कांगना, के यो लेतई सीरा के सिंदूरा वे हाय हाय अम्मा पिन्हतई सुगा साड़ी, बहिनी पिन्हतई कांगना, अम्मा पिन्हतई सुगा साड़ी, बहिनी पिन्हतई कांगना, भौजो लेतई सीरा के सिंदूरा वे मां श्यामा रिकॉर्डिंग स्टूडियो संत कबीर चौक सत्तौर। हाय हाय फाटी जैतई सुगा साड़ी, फूटी जैतई कांगना, फाटी जैतई सुगा साड़ी, फूटी जैतई कांगना, रही जैतई सीरा के सिंदूरा वे हाय हाय लिखने छै देवकी सरवन अपने से मरसिया, रूप देवाला माना गावे मरसिया, मिलके दिहे सावा कोया से सावे मां श्यामा रिकॉर्डिंग स्टूडियो संत कबीर चौक सत्तौर।